जय जिनेंद्र, पधारो सा रसोई में आपरो स्वागत है। अबे शीतला सप्तमी आवे री है, त्योहार पण हाले री है, तो आ अपोरी गूंद मातर तो वननी सहीजे और एकदम इजी वणीन तैयार वे। सिर्फ चार चीजों ती वनाई है और एकदम पोसी है जो डोकरा मनक पण खा हके। तो मूं वन्ने वास्ते गहूं रो आटो लीधो, सोने नी लीधो, 2 कटोरी गहूं रो आटो लीधो। हैंग माप ती वनावला तो चीजों एकदम मस्त वने और अपरी जो मातर है वा एकदम पोसी वनीला, मतलब डोकरा मनक पण खा हके एरी पोसी वनीला। अबे मूं वन्ने में 1 कटोरी घी लीधो। जतरा कटोरी रा माप ती आपो, मतलब आटो लोला वन कटोरी माप ती ज घी लो रियो। ओ घी पतलो वियो रो है जको, ओ घी मूं पतलो स लीधो है, थोई विंगारेन ले हको। और यू काठो घी वे तो अंदाज नी आवतो, जको विंगारेन ईज लीजो। तो मूं 1 कटोरी घी लीधो और अनमें एकदम छोटा आंच माथे आपने वो वन्ने हलावनो, एक हरको हलावनो, नी तो अपरो जो आटा रो कलर एकदम ब्राउन वनीला और अच्छो नी, कड़वो टेस्ट आवीला। अबे थोड़ो जो घी है सोक वियो जको मूं थोड़ो अजे घी घालू रियू, मतलब 2 चमचा जो अपरो दाल रो चम्मच है वनती घी लीधो, मतलब हवा कटोरी घी हमजो, पूरो हवा नी वे तो थोड़ो स घी घाल्यो। तो अतरो ज घी आपोने घालनो है, वधारे घी नी घालनो है। अबे एक हरको हलावनो है, तो अपरे अनमें फूला करना है गूंद रा, जको अपने घी थोड़ो वधारे सहीजे, नी तो अन आंच माथे मो घी, अपरो जो आटो हेकियो, तो फूला करवाना पर घी कम नी पड़नो सहीजे, जको अबे मूं गूंद जो है मिक्सर में पीसन लीधो तो, और वतरो ज, मतलब हवा कटोरी ज अपरो गूंद लीधो, तो थारा हिसाब ती कम ज्यादा कर हको। अबे मूं गड़ काटेन लीधो, तो सहीजे तो खीसेन पण ले हको। अबे गूंद जो है अपरो हैंग मूं ऐड कीधो है, वन्ना अच्छा फूला वनिया पा है। अबे अपरो जो गड़ है, वो मूं कापेन लीधो है, और वो अपो ऐड करोला। 1 कटोरी पूरो मूं एकदम माप टू माप कटोरी और हवा कटोरी गड़ लीधो है। तो सहीजे तो गड़ रो पाउडर पण ले हको, पर जो खीसेन लोला और भोगेन लोला तो अन माप ती लेनो है। और अपने ज्यादा पकावनो नी है, अपरो जो गड़ है वो वतरो मेल्ट वे, मतलब वन में मिक्स वे वतरो ज अपने पकावनो। वधारे हमजो तो पकावोला तो जो अपरी मातर है पोसी नी वनीला। और एकदम, मतलब जन्ने दांत है वही ज खा हके एरी स वनीला। जको फटाफट अपने अनमें हिनोवेन लेनी है। जो गड़ मेल्ट वही तो अपने थाली में लेनी है, थाली ने आपो ग्रीस करेन लोला। अबे एक हरको हलावनो, हलावतो ज रहनो जदी गड़ घाल्यो। अबे अच्छो तो अपरो गड़ मेल्ट वेई गयो है, तो अब हम गैस रो बंद कीधो है और घी अपरे थाली ने ग्रीस करेन लोला। तो सहीजे तो गड़ कम ज्यादा कर हको थारे हिसाब ती, मीठा रे हिसाब ती, पर वो जो मेजरमेंट है वो एकदम परफेक्ट है। अबे एक हरको अपने फटाफट थाली में लेना, क्योंकि एक वगत गड़ ठंडो वही गयो तो अपने अन्नी जो मातर है कट नी वहीला। तो एक हरको अपने थाली में लीधो है मूं चम्मच ती। अबे अन कटोरी ने घी लगारेन एक हरको अपने एक जग, मतलब कदी ऊपर नीचे यू वे मातर, वन हिसाब ती अपने एकदम प्लेन करेन लेनो है और लगे ज कापा करेन लेना है। जो अपन काजू कतली रा कापा करो वेरा ज कापा करना है। तो थारा हिसाब ती है अन्ना मोटा नैनका जिकन अपने कापा करना है विकन कर हको। पर हाँ, एकदम देसी राजस्थानी मिठाई है, हैंग घर में बने। पर मेजरमेंट ती बनावनी, मतलब मूं तो मम्मी जी अटे ती हीकी, मां मम्मी घणी अच्छी बनावती। पर मेजरमेंट ती बनावनी आवनी सहीजे, तो मेजरमेंट ती जो आपो माप ती हैंग चीजों बनावो, तो एकदम परफेक्ट बने, पोसी बने। अबे अन्ने आपो ठंडो वेवान राखोला फैन रे हेटे। आधो घंटो लागेला ठंडो वेवान, और साइड में थोड़ा कट जाए जको पासा ती आपो चम्मच ती एक हरको करेन लेनो है, जदी गरम वे वदीस। और अब एक वगत आपो यू चक्कू घुसाई में वस में, तो अपरा ये फटाफट कापा निकलेन तैयार वे। मूं थोड़ो लंबा ती पण बताऊँ, देखो ए वस में जटे ती आपो कट लगा रियो, वटे से अपने वो वस में चक्कू घुसावनी है। तो अपरा जो कापा है एकदम निकलेन, अपने ज्यादा मेहनत नी करनी पड़ेला, अपरा फटाफट मातर रा तकड़ा निकलेन आवेला। तो अने मारी आ रेसिपी केरी लागी कमेंट करेन जरूर बतावजो। और अपरा राजस्थानी मिठाई रे लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करजो। और यूज मारे रेसिपी भारता ज रहीजो। और थाने केरी लागी आ मातर, एकदम पोसी वनी थी, मूं तकड़ा करीन वताऊँ, देखो तोड़ीन वताऊ री हूँ। एकदम पोसी वनी थी। डोकरा मनक ही जनोन दांत नी वे पण खा हके। मलो अगला व्लॉग में, जटे तक आवजो।